लेकिन और मुखिया जी कहते हैं कि हम खूब विकास कैले बानी पंचायत में। का जाने हमनी के तो कुछ नहीं हमनी के मुंह देख के विकास करे मुखिया जी, मुंह देख के विकास करता है। एगो बात बताई चाची रउरा से एगो सवाल हम पूछत नहीं, अगर केहू मर जाला तो कफन उफन के पैसा दे के ना मुखिया ओई होइले ना तो देहम कहां से आइम होइले ना तो देहम 1 लाख भैंस के मिलत है, तौन भैंस हमार मर गइल बिया। हमनी के खाना बनाओ के चल के देख ले में रह के शरण नहीं के ना, हमरा एथी मिलेला ना कोटा मिलता, फोटो ना मिलेला ना हमरा कोटो ना मिले। नमस्कार, हम बनी अमरजीत कुमार गिरी, रउआ देखतानी भोजपुरिया झकोरा। भोजपुरिया झकोरा के टीम पहुंचल बा सारण जिला के ईसवापुर प्रखंड के रामपुर रटौली पंचायत के वार्ड नंबर 3 में हमनी के पहुंचल बनी सन। सरकार बदलल, नेता लोग बदलल, मंत्री लोग बदलल, पंचायत के जनप्रतिनिधि लोग भी बदलता, लेकिन ये पंचायत के जहाँ हमनी के पहुंचल बनी सन एज के स्थिति बदलत दिखाई नहीं देत। रउआ सब के बता दी कि रामपुर रटौली पंचायत के जनप्रतिनिधि के 5 साल के कार्यकाल खत्म हो चुकल बा, अब चुनाव के बेरा बा। लेकिन रामपुर रटौली पंचायत के स्थिति अगर देखावल जाओ तब 5 साल लाग जाई। जौन स्थिति बा रामपुर रटौली पंचायत के, खास करके वार्ड नंबर 3 में हमनी के बानी सन, स्थिति काफ़ी जर्जर बा। लगातार विकास के ऊपर बहस होता और मुखिया लोग, जनप्रतिनिधि लोग अपना खेला में लागल बा। आखिर पंचायत के विकास कब होई ए पर केहू के ध्यान नहीं है। हम चल तनी घर के अंदर और घर के अंदर के स्थिति देखाए कि रामपुर रटौली पंचायत के विकास कितना भइल बा। चलिए अंकित जी घर में हमनी के चलते नहीं। देखी कि हई परिवार आज़ादी के 73-74 साल हो गई, अभी तक इंतजार में बा कि काश हमरो प्रधानमंत्री आवास मिल जाए। लेकिन एजी चलता खेला, आसपास के जनता बतावता कि चेहरा देख देख के, मुंह देख देख के प्रधानमंत्री आवास दिया था, मुंह देख देख के। सिर्फ रामपुर रटौली पंचायत के ही बात नहीं के, बल्कि आसपास के जितना पंचायत के बात कर जाओ, जे वोट देला ओकरे सरकार के मूलभूत सुविधा दिहल जाता स्थानीय जनप्रतिनिधि लोग के द्वारा, जौन की काफ़ी दुखद बा। अंकित जी हई घर देखाए, टीना रख के जैसे तैसे ये परिवार अपन जीवन यापन करता। लेकिन आज़ादी के 73 साल हो गई, ये परिवार के अब तक प्रधानमंत्री आवास ना मिलल। देख सकता नहीं कि घर के का स्थिति बा। अंकित जी दिखाई ई घर रामपुर रटौली पंचायत के विकास दिखाई। अंकित जी ई रामपुर रटौली पंचायत जौन की ईसवापुर प्रखंड में पड़ेला, सारण जिला में पड़ेला, ओकर विकास दिखाई। लगातार बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार विकास के दावा करतनी। एजी के पंचायत के स्थानीय जनप्रतिनिधि 5 साल के कार्यकाल खत्म हो गई, वहाँ के भी विकास के डंका पीटतनी। लेकिन रामपुर रटौली पंचायत के विकास और हकीकत हमनी के दिखावे के प्रयास करतनी सन कि रामपुर रटौली में कैसन विकास चलता है। लगातार चाचा हमारा साथ में बनी। चाचा ई राउरे घर बाटे? का नाम बाटे राउर? नारायण। अच्छा, का करे नहीं रहुआ? जोगाड़ी करी ले, जोगाड़ी उगाड़ी कह के अपना परिवार के चलावे? अपना परिवार के चलाई ले, जोगाड़ी के बस दाल रोटी चल गई बहुत बा। तो ई घर खातिर कब बात ना भरला मुखिया जी से? मुखिया जी लगे लड़का दौड़ल ना मिलल, 1.5 साल पहले दौड़ते दौड़ते था कोई से ना मिलल, छोड़ देनी सब। दौड़ते दौड़ते था कोई ना कुछ कर छोड़ देनी सन, का दौड़े जाई सन के लगे। 1.5 साल से दौड़तन लेकिन अभी तक ले ना मिलल। अभी कोनो सुनवाई नहीं भइल। आवेले मुखिया जी दुख सुख में पहुँचल है? कुछ में ना पहुँचसु, वो कुछ में पहुँचबे ना करस। इतना परसल दहाड़ रहे हमनी के का मिलल? कुछ ना मिलल। दहाड़ों में कुछ ना मिलल? कुछ ना मिलल, पापड़ चूड़ो नहीं मिलल। दहाड़ में कुछ नहीं के मिलल, हमनी कुछ नहीं के मिलल। इतना दिन में केहू के नहीं के मिलल। अब चली हमरा दीवार पर देखी हमार रीति। इराउरे घर हटे? हमरे घर है। बात भइल अभी मुखिया जी ने ना आवे ना? मुखिया जी कहियो आज तक ले देखे नहीं खियाल, 5 साल में कहियो देखे तक ले नहीं खियाल। हमनी के जे कामना एथी बल इतना दहाड़ में सब पानी ढुक गए रख, हेने का सब है पानी ढुक गए रह पीछा से, हेने का से हेने पानी ना रख, बाकी पीछा से ही सब घर में पानी ढुक गए रहा। बाकी मुखिया जी काफी दिक्कत होते रहुआ घर में रहे में? तो दिक्कत देखते बानी रौरा, सब देखते बानी है। चूहे लगता, पानी बरसता तो हमनी के रात के पानी बरसला तब बही। लेकिन और मुखिया जी कहते हैं कि हम खूब विकास कैले बानी पंचायत में। का जाने हमनी के तो कुछ नहीं हमनी के मुंह देख देख के विकास करे मुखिया जी, मुंह देख देख के विकास करता रहे ना, मुंह देख देख के विकास। अच्छा एगो बात बताई चाची रउरा से एगो सवाल हम पूछत नहीं, अगर केहू मर जाला
तो कफन उफन के पैसा दे ला के ना मुखिया? आई होइले ना तो देहम कहाँ से? हाँ? आइम होइले ना तो देहम कहाँ से? अगर केहू गरीब मर जाता ओकरा लगे कफन के पैसा नहीं खे तो दे लन मुखिया। हमार भैंस मर गल, हमरा बांधे के दवर ना रहे। आ मुखिया जी के गंज हमरा कागज कहनी जे कागज बना दिलन जे पैसा मिली सरकार द्वारा, उ ना मिलल। आ 1 लाख भैंस के मिलत है, तहन भैंस हमार मर गल बिया। हमनी के खाना बनाओ के चल के देख ले, रहे के शरण नहीं खे, ना हमरा एथी मिलेला, ना कोटा मिलता, कोटो ना मिलेला? ना हमरा कोटो ना मिले। रौरो कोटा ना मिलेला? हमरा कोटो मिलता, हमरा कोटो ना मिलेला। कोटा रौरा मिलेला? हाँ, कोटा ओटा हमनी के नहीं मिलत। रौवा? हाँ, मिलेला से झूठ ना बोली, हमरा नहीं के पाव भर मिलता है। तो मुखिया से रौवा ना कहनी हमर भैंस मर गल? हमरा हम सब कहले बनी मुखिया जी से, कहले बनी हमर भैंस मत ना रला करो, ऐसे जन गांव नगर सबे जनता बाने के शरण ना भैंस मर गईली। बड़ी भारी भैंस रहे, 1 लाख रुपया बाबू जनक सिंह के लगे मिलत रहे, तो ओकरा बाद भइल हम ना रहनी घरे। पशु शेड मिलत ला पंचायत में? पशु शेड भी नहीं मिलल? ना कुछ नहीं के मिलल हमरा, हमर भैंस मर गइल, हम ओइ गली से हने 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 आई रोत हने आई तो का का दिक्कत बाजी? तो भैंस मर गइल आ पशु शेड आई रे घर? हाँ, ये हमरे घर। तो काहे घर ना मिलल? काहे? हम मुखिया जी भी लमसम 1.5 साल पहले सूचना मिला रहे कि इंदिरा आवास पास हो रहा बा, जगह जगह पास कराए जाके मुखिया जी भी भेंट कहो। और मुखिया जी भी गौरानी सुबह लमसम 1.5 दिन तक दौड़ी, 2-4 महीने दौड़ने का दुआर पर ठीक बा, काम कर देम काम हुआ के ना कहनी, हार पाँच के हम छोड़ दें। मुखिया जी के दुआर पर फिर दोबारा ना कहनी मुखिया जी का कहने का सुनो से हम कोनो एथी ना रहल। आवेला नहीं का दुख सुख में? कोनो सुख दुख में नहीं सामने भरू। 5 साल में कबो दिखाई देले बड़े पंचायत में? ना वो सब काम नहीं करे। 5 साल में कबो लौकुलो नहीं खन मुखिया? हमनी के नहीं के मिलल, मुखिया जी हमनी के कुछ नहीं के कहले। अरे बाप रे बाप। हाँ, कुछ नहीं के कहले, हमर भैंस मर गल, उतना रुपया के हमरा शरण नहीं के पावर दाना। चलता नहीं हमरा के यहाँ भी चलता नहीं तो देख सकता नहीं कि रामपुर रटौली पंचायत की हकीकत लगातार जनता त्रस्त बा। अब विकास के दावा होता, विकास के डंका पिटल जाता कि 5 साल के कार्यकाल में रटौली पंचायत के विकास हम कैले बनी, लेकिन हकीकत ग्राउंड रिपोर्ट पर पहुंच के भोजपुरिया झकोरा रामपुर रटौली पंचायत के वो हकीकत माटी कोड़ के निकालता जौन हकीकत छुपावे के प्रयास कल जाता। आज रामपुर रटौली पंचायत के हकीकत देखाओ तनी सन जौन काफ़ी दर्दनाक बा, भयावह बा। उम्मीद ना रहा कि ईश्वापुर प्रखंड के रामपुर रटौली पंचायत के विकास आज़ादी के 73-74 साल बाद भी माटी में गाड़ल दिखाई दी, लेकिन भोजपुरिया झकोरा पहुँच गल बा रामपुर रटौली पंचायत में और माटी कोड़ के हमनी के देखाब सन रामपुर रटौली पंचायत के विकास। और लगातार हमनी के लागल बनी सन हम रनिया सारण जिला के ईश्वापुर प्रखंड के रामपुर रटौली पंचायत के वार्ड नंबर 3 से। कैमरा के पीछे हमारे सहयोगी अंकित कुमार के साथ। धन्यवाद।